Happy birthday to Mama. Happy birthday to Mama. Happy birthday to Mama. Happy birthday to Mama. আজি আসিছি রে সেই তারিখ শুভ লগন আজি আসিছি রে সেই তারিখ শুভ লগন আম মামার জন্মদিন আম মামার জন্মদিন অপরাই খুশি পরশে যাউছি এখানে অগণা মুরুকি হসুছি সে হাসরে সে খুশিরে নাচে মন অভিনন্দন অভিনন্দন আজি মামার জন্মদিন तुम्हारी पड़ता कानिरे मिली बंधा पड़ी जीवन सारा तुम पाद धुली उपाय सिंधुजा सिंथिरी साईती रखिति पना আজি প্রেম রহিছে যেমিতি সবদিন পাই রহিব সেমিতি মিছা মনাহি দিবি কাহা সপন अभिनंदन अभिनंदन आज मामार जन्मदिन
ଏମିତି ମେଘରେ ଭିଜେଇଲ ମତେ, ଏମିତି ମେଘରେ ଭିଜେଇଲ ମତେ। ଶ୍ରାବଣ ପାଖରେ ସେ ରଙ୍ଗ ନାହିଁ। অভিনন্দন অভিনন্দন আজি মামার জন্মদিন। অভিনন্দন অভিনন্দন আজি মামার জন্মদিন। मोर बहुत लेट है गला आजो मासी नहीं ठिया हो दादा मोर समय के काम अछि। मते परा सियार समस्त ऑफिस रे अपेक्षा करथिबे। मते छाड़ दे देख मु कथा दउची मु आसिला बेले तम पई बहुत सारा गिफ्ट नै आसी। एबे छाड़ दियो मु आसी। ठिया हो दादा आसा आसा कहउची आसिला ना नहीं। ओके बाबा मु आसी गली एथर मो पाके कोन काम को मते टमाटो रे मोर समस्ती ठारू काम अछि। समस्त पाके काम होची कहूनु एक एक रु समस्त खंडे खंडे धर केक रो कोन एबे हमें खाइबु तो ना बापा बोउंको गले रे बोउ बापांको गले रे दादा खुड़ींको गले रे खुड़ी दादाको गले रे केक बोला बोली हेबे। आ मो तू मो गले रे मु तो गले रे ठीक अछि। आउ केक बोला बोली हेई साला पारे आमे ओडे फोटो नबा सेही फोटो मु मो सांगो मानको देखेइबी। অভিনন্দন অভিনন্দন আজি মামার জন্মদিন। অভিনন্দন অভিনন্দন আজি মামার জন্মদিন। আসলে খুশি ভালো যাবছি। মহকি বাসুজি অভিনন্দন অভিনন্দন আজি মামার জন্মদিন। অভিনন্দন অভিনন্দন আজি মামার জন্মদিন। नहीं अरे कौन है कौन ना कहीं की सब सही गला मुसमी सब सही गला फैक्ट्री निया लगी गला जान का नहीं गला मामा
ତାପରେ କ'ଣ ହେଲା ମିଠି? ଭାଉଜ ମାମା ଆମର ଦିବାଲ ଉପରକୁ ଯାଉ ଯାଉ ଏଠି ତ ପାଦ ଖସିଗଲା। ନାଇଁ ଏ ମାମା ନାଇଁ ଏ ମାମା କଥା କହ ମାମା କଥା କହ। ଏଇ তুমি এমনি চুপচাপ এই কি আইছ কোন কাইকে ফোন করো না ফোন করে জানি ড্রাইভার